बिलासपुर म जमीन के बदला नौकरी नइ देके ग्रामीण मन ह आक्रोशित होके प्रदर्शन करिस हे। ये दौरान एक महिला ह राशि पावर प्लांट के डायरेक्टर के गाड़ी के आगू लेट गे रिहिस हे अउ ये महिला ल रद्दा ल हटाए बर कंपनी ल पुलिस बुलाए ल पड़िस। प्रदर्शन करत लोगन मन के कहना हे कि कंपनी ह जमीन के बदला म नौकरी देके वादा करे रिहिस हे, जे ह अब तक पूरा नइ होए हे। ये पूरा मामला मस्तूरी क्षेत्र के हवय, जिहां शुक्रवार के स्थानीय लोगन मन ह कंपनी के गेट के आगू प्रदर्शन करत रहिस हे। वहीं पुलिस ह ये मन ला समझाइश देके शांतिपूर्वक अपन मांग ला रखे के बात कहिस। आप मन ला बता देथन कि ये मामला म कंपनी के कहना हे कि जमीन के अधिग्रहण साल 2012 के पहिली करे गे रहिस हे। ओ समय कंपनी के संचालन दूसर मैनेजमेंट के हाथ म रहिस हे, तब लोगन मन से कोई लिखित म एग्रीमेंट नइ होय रहिस हे। अब कंपनी के संचालन अग्रवाल एंड सन्स करत हे अउ जे महिला ह अपन बेटा बर नौकरी मांगत हे, ओकर जमीन के अधिग्रहण भी नइ होए हे। त संगवारी हो, ये पूरा मामला म आप मन के का राय हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू अउ इसने खबर बर देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।